जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो हमन अभी धूप तापत हन। ये देख, सुबह के 8 बजे छत में। देखो कितना अच्छा मौसम हे बे, मस्त हे। अरे देखो, मोर सासू माँ बैठे हे शॉल ओढ़ के, अउ पीछू डाहन के सीन ला इग्नोर करहू। सर्दी धर ले संगवारी हो, अब्बड़ तबीयत खराब रहिस, तो पूछ ले मोर सासू। हाँ, लबारी मार देथे यार। एकदम तबीयत खराब रहिस, एकरे सेती हमन ब्लॉग नहीं बनात रहेन अभी। तो चलो, आप मन ला तिल्दा के सीन देखात हंव हमर छत से। ये देखो, ये देखो, देख डरे हे, देखा डरे हंव। अउ सामने में ना हमर घर के ना मंदिर हे, आप मन ला देखावत हंव। ये ह रास्ता हरे, अउ यहाँ से ऐसे जाबो ना, तो यहाँ से निकलथन, अउ ये दे जस्ट सामने में मंदिर हे। यहाँ पे सब चीज होथे, गौरा और चौरा भी यहीं पे हे। और ये सब मंदिर, शिव मंदिर भी हेबे, सब मंदिर हे। और ये मतलब कि ब्लू ब्लू दिखत ना, वो हरे काली माता के मंदिर। देखो संगवारी हो, मैं अभी चीला बनाहूँ। तो ये हरे लहसुन के पेड़ के पत्ता, लहसुन पत्ता, और ये हरे मिर्ची। और चलो ऊपर से धनिया लाबो। अब एती मैं बनाहूँ कढ़ी सब्जी मस्त से। देखो क्या मस्त दिखत हे। चलो ऊपर से धनिया लाबो संगवारी हो। देखो संगवारी हो, मैं छत आ चुके हूँ और एती बर धनिया तोड़हूँ मैं मस्त। ये देखो धनिया हे ताजा ताजा, तो ताजा ताजा धनिया में ज्यादा अच्छा लगथे। बहुत दिन हो गए नहीं तोड़त रहे, तो सुंदर दिखत करके, तो एकरे वजह से थोड़ा पीला पीला हो गए हे। लेकिन मस्त धनिया डाल के बनाहूँ चीला। ये देखो संगवारी हो, मैं मस्त चीला बनाए हूँ, लहसुन पत्ता अउ धनिया, लहसुन डाल, धनिया मिर्चा डाल के। अब मम्मी ल पूछथन कैसे लगत हे, कैसे लगत मम्मी? बने लागत, बने लागत संगवारी हो। अउ ते कभू बनाए रहे इसका ऐसने? हाँ। तो चीला च नहीं बनात रहे। चीला बनाए हंव मगर ललका नहीं। देखो संगवारी हो, सास से बहू सीखना चाहिए, तो बहू से सास सीखत हे। यहाँ उल्टा चलत हे हमर घर में। तो काय कर? देखो संगवारी हो, मोर चीला अउ एती बर लहुटावत हूँ। कैसे बनही ते, थोड़ा जर गे होही, काबर ओती बर से आए हूँ त मोबाइल डाल गे रहे हूँ। नहीं, ठीक ही हे बे। चलो, एक ठन एदरान बन गे, एक ठन अउ बनाहूँ, तहन मोर बर हो गे। तेन ह पोछी पोछी हे। देखो संगवारी हो, मोर मम्मी ह गे रिहिस हे मार्केट, अउ का का सब्जी लाए हे। दो ठो सब्जी लेगे हूँ, गोभी अउ प्याज भाजी ला। एमा देखो संगवारी हो, गब्बर सिंह को बांध दिया मैंने। अच्छा लगत हे, बहुत बोलती है ना। तो संगवारी हो, आज हरे सेकंड दिन और अभी 6:30 होवत हे बे। अउ मैं एती बर देखो, मैं अपन बर कॉफी बनाहूँ, मम्मी बर चाय बनात हूँ। तो मोर ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मैं कॉफी पी चुके हूँ और रूम में आ गया। मैं देखो उठे हूँ तो ऐसी किसी पड़े हे, तो ये पूरा तहस महस हे ओला। अब चलो ठीक करहूँ, तो करके मिलथन हमन ह। मम्मी लगात हे झाड़ू पोछा, फिर ओकर बाद नाश्ता के तैयारी करबो कि ऊपर जाबो, आप मन ला देखाहूँ। ये देखो, वहाँ दे हमर सिंटेक्स टंकी। ए हरे मेथी, अउ एला देवत हूँ मोर सासू माँ ला। अब ए का करही, चलो देखथन। चलो, कैसे बोथे देखथन। बड़े जन कुदारी ला ले। उही में डालत जान, तहन अंदर जाही। देख संगवारी हो कैसन अकन डालही। मेथी बोआत हे, मेथी। ऊपरे ऊपर जागी हो। माटी डालबे।